पूजन विधि केर बरस ये सामान्य काल केर 19वां एतवार, अगस्त महीना केर 13 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मत्ती केर लिखल अध्याय 14 वचन संख्या 22 से 33। तुरते एकर पाछे यीशु चेला मन के ये बात ऊपर जिगिड़ कर लाई कि वो मान डोंगा में चढ़ के उकर से आगे वो पखी चल जाओ। इतने भीतरे वो खुदे आदमी मान के विदा करवाए। यीशु आदमी मान के विदा करके एकले पहाड़ ऊपर विनती करे चढ़ लाए। सांझ होवल से वो वहाँ एकलाई रहाए। से तकले डोंगा किनारे से दूर जाई चुक रहे। वो पानी लहरा में डगमगात रहे, कारण कि धोखा वो माना सोझे उल्टा मारत रहे। राती के करीब 2 बजे यीशु समुद्र ऊपर हिटते चेला मन आरा आलाए। जे कन वो मन के समुद्र में हिटे देखलाए तो वो मन मुरुख घबराई गलाए और ये कही के ये कोनो भूत है के डार के मारे चिल्लाई उठलाए। यीशु तुरंत वो मन के कहलाए, ढीड़ धरा मोहे है कौन ना डरवा। पतरस जवाब दिला कि प्रभु अगर राव रहे हैं कि तो मोके पानी ऊपरे रावठिन आवे कहो। यीशु कहलाए आई जा। पतरस डोंगा से उतर लग और पानी ऊपरे हिड़ते हिड़ते यीशु आरा जायक लगला। मगर वो मुरुक जोर धोखा देख के डराई गलक और जेखन डूबेक लगला तो चिल्लाई उठला, हे प्रभु मोके बचाओ। यीशु तुरते हाथ लंबाई के ओके धरलाए और कहलाए, ये कम विश्वासी आदमी तो के का लगिन संदेह होला। वो मन डोंगा में चढ़लाए और दुखा हो अस्थिर होला। जे मन डोंगा में रहाए से मन ई कही के यीशु के गोड़ तरे गिरलाए, सचमुच राव रे ईश्वर के बेटा है कि। प्रभु का सुसमाचार। हे ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवय है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय है कि क्रिस्तीय जीवन में हमरे मन के अपन कमजोर और कमती विश्वास से बगरा और गहरा विश्वास बटे आगे बढ़े के लिए कोशिश करे चाहिए, जेकर से हमरे के जीवन के आंधी धोखा के विरुद्ध बेस लेके लड़े के लिए ताकत मिले पारी। छोटकर रूप में कहबो होले सुसमाचार पाठ के मुख्य विषय है कि कमजोर और कमती विश्वास के पार करके बगरा और गहरा विश्वास बटे जाए। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में हमरे सुनली कि जे कन यीशु के चेला मान डोंगा से समुद्र पार करत रहाए, से कन ऊ मन के डोंगा पानी लहरा में ढगमगात रहे, कारण कि धोखा ऊ मन के उमनक सोझे उल्टा मरत रहे। अध्याय 14 वचन संख्या 24 के अनुसार वह नियर हमार कमजोर विश्वास के परीक्षा होते रहे, यानी हमार कमजोर और कमती विश्वास के विरुद्ध में सब कन धोखा मारे। हमार क्रिस्तीय विश्वास में उतार और चढ़ाव चाहे घटती और बढ़ती होते रहे। ये दुनिया गोटे समुद्र लेके और हमार जीवन गोटे डोंगा लेके आहे। जे नियर आंधी धोखा के चलते चेला मन के डोंगा डगमगात रहे, वह नियर जीवन के आंधी धोखा के चलते हमार विश्वास हो डगमगायल। आज के सुसमाचार ये संदेश देवल की जीवन के परीक्षा ऊपरे लड़ेक लगिन ताकत पावे आहे होले हमरे के कमती विश्वास से बगरा विश्वास बटे, हल्का विश्वास से गहरा विश्वास बटे, खाली धर्म के रीति रिवाज मन के पालन करे से समर्पित विश्वास बटे आगे बढ़े चाहिए, आगे बढ़े आहे। काहे के जीवन के आंधी धोखा। आज के सुसमाचार पाठ ऊपरे मानन करके हमरे 5 रकम के धोखा के चिन्ह पारिल। पहला, हमार विश्वास के विरुद्ध पहला धोखा है के पाप के परीक्षा, कारण कि पाप करे के खराब सोच और दुनिया के माया मोह आंधी धोखा लेके हमार विश्वास के उल्टा मारेल। जेनियर डोंगा में जायक बेरा धोखा चेला मना के सोझे उल्टा मारत रहे। अध्याय 14 वचन संख्या 24 के अनुसार। हमरे जानिल कि माना करल फल कितना लोभायल, हरेक जन के उके बेर बेर खातों खातों लेखे लागेल। मन में बेर बेर यह सोच आवेल उके खाई के देखतों होले कितना मजा लगता, उके खाई के देखतों होले कितना मजा लगता। पाप और दुनिया के माया मोह बटे घिंचाव सबकन हमारे विश्वास के डुबाए खोजल। इकर अलावा एक बेर पाप चाहे खराब काम चाहे खराब आदत के छोड़ दिले, फिर से वहे खराब आदत बटे घुरे के बेर बेर मन करेल। यह है के धोखा। हमार विश्वास के विरुद्ध दूसरा धोखा है के विश्वास के परीक्षा। हमारे जीवन में दुख विपाइत जैसन के बीमार सेमार, दुर्घटना, अशांति, अचानक मरण इत्यादि लागले है। जेनियर चेला मन के डोंगा पानी लहरा से डगमगात रहे, वह दुख विपाइत बेरा हमार विश्वास के बड़ा जोर परीक्षा होयल और विश्वास गो डगमगायल। दुख केर घटना और अशांति के समुद्र में डूबेक बेरा ईश्वर के उपस्थिति के देखे नहीं पारिल। जब हमार इच्छा अनुसार हमार दुख विपाइत दूर नहीं होवेल, तब हमरे के लागेल कि ईश्वर आहाई कि ना खाए। तब हमार विश्वास के ढील देविल और एकमात्र परमेश्वर के सेवा पूजा, एकमात्र परमेश्वर के सेवा पूजा करे के छोड़ के दूसरा दुनियादारी शक्तियों पर विश्वास करिल, जैसन कि भूत प्रेत डाइन टोना ही इत्यादि। कभी कभी विश्वास के परीक्षा में पढ़ के ईश्वर ऊपर पूरा आसरा भरोसा करे के बदली अपन है सवन शक्ति धन संपत्ति चाहे पैसा कौड़ी ऊपर पूरा भरोसा करिल। मानो कि ईगो सोप अशांति के दूर करी और संपूर्ण सुख चैन देवी। हमार विश्वास के विरुद्ध तीसरा धोखा है के विश्वास के बारे संदेह शंका। कारण कि पत्रा जब पानी ऊपर हिटेक लगला तब डूबेक लगला से कान चिल्लाई उठला, हे प्रभु मौके बचाओ। वचन संख्या 30 अनुसार तब यीशु तुरते हाथ लंबाई के उके धरलाई और कहला, हे कम विश्वासी आदमी तो के का लगिन संदेह लगला। वचन संख्या 31 में लिखा है, जे कान दुख संकट और भयानक चिंता अशांति के धोखा हमार विरुद्ध जोर शोर से मारेल, से कान हमरे के ईश्वर के शक्ति और देखभाल ऊपर चेला मन के संदेह लगेल, शंका लगेल। ईश्वर हमार देखभाल करें कि नहीं और हमार विनती मन के सुनेन कि नहीं लेखे लागेल। हमरे के डाउट लगेल, हमरे यहो के संदेह करेल हमार मेहनत के फल भेटाई कि नहीं। परमेश्वर आहाई होले का लगिन बेस बेस धर्मी धर्मी आदमी मन के दुख विपाइत में पाड़े देवेन। का लगिन बाढ़ अकाल भूकंप युद्ध इत्यादि होवेक देवेन और अपन पावर से का लगिन ये चीज मन के कंट्रोल नहीं करें। मूर्खे अशांति बेरा का होई का नहीं होई कह के चेला मन लेके हमरे के हो मूर्ख चिंता डर और अकबकी लगेल। हमार विश्वास के विरुद्ध चौथा धोखा है के रकम रकम केर डर भाई। कारण कि आज देवाल पाठ अनुसार चेला मन यीशु के पानी ऊपरे हिटेक देख के मूर्खे डराई गलाए, मूर्खे घबराई गलाए और डर के मारे चिल्लाई उठ के कहलाए, ये कोनो भूत है के। वचन संख्या 26 के अनुसार हमरे देखिल कि जैसन जैसन दुनिया उन्नति करते जाए तैसन तैसन हमार डर भाई बढ़ते जाए। हमार रोज दिन के जीवन में चोर चंडाल मन के डर, जंगली हाथी मन के डर, कंपनी और सरकार के उल्टा नीति के चलते जमीन हेराए के डर, धर्म विरोधी मन के डर, आतंकवादी मन के डर, भयानक भयानक बीमार मन जैसन कि cancer, heart fail, corona, dengue इत्यादि के डर। सभा में कोनो सभा समिति में कोनो बात काहे नहीं पारे के डर, नौकरी नहीं भेटाए और नौकरी से हटाए के डर, छुआ मन खराब डहर जाए के डर, लड़ाई के डर इत्यादि इत्यादि। ये लिस्ट नहीं सिरायल। इसन रकम के डर भाई ऊपरे अगर। इसन रकम के डार भाई अगर हमार मान ऊपरे राइज करेल होले हमरे डार भाई के शक्ति चलाए शुरू करेल। हमारे विश्वास के विरुद्ध पांचवा यानी आखिरी वाला धोखा है के शैतानी शक्ति के धोखा यानी चाहे बुराई के ताकत मन के खराब प्रभाव हमार जीवन ऊपर और मान दिल ऊपर। प्रभु यीशु के समय में यहूदी मन विश्वास करत रहा है कि समुद्र में आंधी धोखा चाहे तूफान के शैतान सिर जाए, माने शैतान गो मानवा मन के विपरीत में फंसाए लगे, नुकसान करे चाहे डरुए लगे, समुद्र के जोर शोर से हिलाई देवेल, तब आंधी धोखा और तूफान आवेल। यखान विज्ञान के ज्ञान हमार माझे आवे के चलते हमरे के विश्वास नहीं करे और के अंधविश्वास सोचिल होले हो शैतान के प्रतीकात्मक रूप से लेगा बोले। ये बात सच है कि दुनिया में शैतानिक और बुराई के शक्ति जोर शोर से काम करा थे, जैसन कि पाप दोष के हवा पानी घुसखोरी अन्याय अत्याचार निशाबाजी व्यभिचार मानव अधिकार और हक के मारिक धरती के संपत्ति के लूटपाट सरकार चाहे कंपनी बढ़ से हमार बपौती जमीन के लूटपाट करे इत्यादि इत्यादि। कभी कभी हमरे बुराई के हवा में बहाई जाइल और हमरे हो उकर में फांस जाइल चाहे भागीदार होइल। इकर चलते हमार विश्वास के विरुद्ध जो शोर से धोखा मारेल, हमार विश्वास रूपी डोंगा बेर बेर हिलो डोलो होवेल और डूबे खोजेल, कारण कि हमरे के हो अपन विश्वास के छोड़ के दुनिया के माया मोह के नकल करे के परीक्षा होवेल। हमरे के ये रकम के विषैला आंधी धोखा के विरुद्ध में सब कन लड़ाई मारे पड़ेल। अगर हमार विश्वास मजबूत है होले ये हमरे ईसन धोखा बेरा अपन विश्वास रूपी डोंगा के डूबेक से बचाए परम। आज के सुसमाचार के अनुसार भयानक पानी लहरा से जेकन चेला मन के डोंगा डगमगात रहे वो मन के विश्वास हो डगमगाला। जब हमार हो विश्वास डगमगाए तब यीशु के आवाज के चिन्हक लगनी एकदम गहरा और समर्पित विश्वास दरकार है। धोखा के चलते जब चिंता डर और घबराहट बढ़े तब हमरे के प्रभु पर पूरा आसरा भरोसा करके ओके बेर बेर हकाए चाहिए, हे प्रभु मोके बचाऊ। वचन संख्या 30 अनुसार तब वो कहबाए डेढ़ धरा मोह है को ना डरावा। वचन संख्या 27 में लिखा है। पतरस प्रभु के हकाए के आवाज आई जाके सुनलक होले हो वो कर उपस्थिति ऊपरे पूरा गाढ़ विश्वास नहीं करला, वो आधा विश्वास करला और आधा संदेह कह के कहला अगर रह रहे हैं कि तो मौके पानी ऊपरे राउठीन आवे कहू। वचन संख्या 28। अगर मगर के बात करे के चलते जे खान पतरा दुका के शक्ति उकर ऑर्डिनरी पावर के देखला से कान यीशु के महाशक्ति यीशु के सुपर पावर के भुलाई गेला, यानी ओकर महाशक्ति ऊपरे विश्वास नहीं करलक और डूब के मर जाबो कही के चिल्लालक। हमार दशा हो वहे नियर होवे जेकर हमरे मूर्खे दुख विपरीत में रहिल और ईश्वर हो हमरे के छोड़ दे आए लेके लागेल, चाहे जे खराब आदत के छोड़े मतलब बंद रही ओहे के बेर बेर करे के परीक्षा होल। तब पतरास लेके हमरे हो चिल्लाई चिल्लाई के प्रभु के हका, हे प्रभु मोके बचाऊ। तब प्रभु हाथ लंबाई के हमरे के धरबाए और कहबाए, हे कम विश्वासी आदमी तो के का लगिन संदेह होला। अगर हमार विश्वास छला उपरे है होले जाओ भी प्रभु कहें आई जा, हमरे ओकर हकाए के आवाज के सुनबे नहीं करब। का हमरे प्रभु के हाथ के सख्त से धैर्य के वो जे करेक खोजन से करेक देवेक तैयार रही की आज हमरे स्वीकार करब कि हमरे हो यीशु के चेला मन लेके हैं कमजोर विश्वास के आदमी है कि ये लेके पतरस के यीशु का लाइन वचन संख्या 31 में। हमरे के ये कमजोर विश्वास से ऊपरे उठे का है और गढ़ और समर्पित विश्वास बटे आगे बढ़े का है। जेन यार यीशु के चेला मन के विश्वास ये घटना के चलते मजबूत होला, वह यार हमार विश्वास के बढ़ाते विकसित करते रहे चाहिए। जीवन के दुख विपरीत और परीक्षा बेरा ईश्वर के उपस्थिति के संदेह करे के कमजोरी के पार करके ईश्वर के अपन जीवन के एकमात्र मालिक मान के अपन पूरा जीवन के उके सौंप देवे के ऊंचा सीढ़ी तक हमारे विश्वास के पहुंचाए का है, ऊंचा सीढ़ी तक पहुंचाए का है। जीवन के परीक्षा बेरा गोटे बाला छुआनियर हमरे के पूरा विश्वास है प्रभु के कोरा में अपने के रखे चाहिए और कहे चाहिए सचमुच रव रे ईश्वर के बेटा है कि वचन संख्या 33 में लिखा है, सचमुच राव रे मोर जीवन के आसरा और भरोसा है कि। गाढ़ और समर्पित विश्वास के माने का है के, गाढ़ विश्वास के माने है के अपने के और अपन जीवन के पूरा पूरी ईश्वर के हाथ में सौंप देवे, चाहे अपने के ओकर देखभाल में छोड़ देवे। जे नियर एक बालक छुआ आयो के कोरा में अपने के राखे, प्रभु हमरे के जहाँ लेजे खोजेन तहाँ लेजेक देवेक और जे कोनो देवेक खोजेन से के ग्रहण करे। का हमार विश्वास खाली नियम पूरा करे लगिन गिरजा जाए क्रूस चिन्ह बनाए और काई टू कंटस बिनती मान के राटेक ऊपरे सीमित है कि समर्पित विश्वास के दिशा में आगे बढ़ाते। जे नियर यीशु समुद्र के धोखा के अस्थिर कर लाए से नियर हमार जीवन के धोखा उपरे यीशु के पूरा अधिकार है और वो के अस्थिर यानी शांत करे परेन। तब हमार मन में एक रकम के चैन आवेल और मूर्ख अकबकाय के डर हो वो रेक पारेल। तब हमरे हरेक जन के हो चेला मन या यीशु के गोड़ तरे गिर के अपन पूरा जीवन के उके समर्पण कर के काहे परा सचमुच रवरे हैं मोर जीवन के एक के प्रभु और एक के बचैया है की बिनती। हे प्रभु रवरे है की मोर जीवन के चलैया और मालिक, मोर जे है के और मोर ठिन जे है से सोप के रवरे के चढ़ात हूँ। मौके जहाँ ले जे खोजिल तहाँ ले चलू, मैं अपने के रवरे के हाथ में समर्पण करात हूँ। आमीन।